जतका बहिनी मन बैठे हो, बेटी मन। उहें महूँ एक ठन कपड़ा बर गेंव तो बतइस, इतना बगरे रहय दुकान भर, ओकर नौकर मन सकेलत रहय। अउ ओतके बेर दू झन पति पत्नी गे रहिन उहाँ देवी देवता, ओमन उठ के गीन, मोटरसाइकिल में बैठ के निकल गे। तब वो सेठ बतइस, "एक्के ठन साड़ी ले बर आए रहिस गुरुजी, फेर एको ठन नहीं दिस। 150 साड़ी दिखाए रहिस, 150 साड़ी दिखाए, फेर एको ठन मन।" मैं कहे, "तहीं झेल सेठ, तहीं सब के हवे, अब झेला चल भाई।" बता, 150 साड़ी देखे जो नोनी, लेकिन एको ठन मन नहीं होइस। पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। अब ओकर पसंद के लिए कोई दुकाने में नहीं रहिस, तो उहू का कदर हे, तो वो का कदर हे। लेकिन ताजुब लगिस कि 150 नग साड़ी में एक ठन साड़ी पसंद। अब ओकर समय कितना खराब होय दुकानदार के। लखन श्री रामचंद्र की जय। माने तोर दुकान में तेन ओकर पसंद आ जाही, या तोर दुकान के लोग आए तेन ले ली, इहू कोनो जरूरी नहीं। अउ दू ठन पहिरत पहिरत मोर उमर बीत गे, तो सादा अउ नीला। दुए ठन पावे मोर कर, तीसरा नहीं पावे। सादा सबसे, एमा छांटे उठे वाली बात नहीं है। लखन श्री रामचंद्र की जय। अउ सीता ला गहना काबर पहिराए राम ह? तो गहना का होथे? हीरा मोती, सोना, चांदी के गहना होथे। अउ राम का के गहना पहिराए हे? फूल के। तो प्यार से पहिराए हे, तेकर सेती वो गहना से भी ज्यादा कीमती हे। पहिरावत कोन हे, एला देखे लागथे, अउ पहिरावत काला हे, एला देखे लागथे, अउ कोन भाव से पहिरावत हे, एला देखे लागथे, तब ओकर कीमत आंके जाथे। ठीक हे? का चाहे कोनो नरियर देबे, नरियर तो नरियर ही रही गो, लेकिन देने वाला भाव देखे लागथे, वो नरियर देखे नहीं लगे, कच्चा धन सूखा हे, धन भीतरी खराब हो गे, ये नहीं देखे, सामने वाला भाव देखे लागथे। ठीक, ओकर कीमत होथे। तो राम जइसे पति ह सीता जइसे पत्नी ला प्यार से फूल फूले फूल के गहना पहिराए। एक बार चुनि कुसुम सुहाए, चुनि माने तोड़ तोड़ के, चुन चुन के, दे बढ़िया दिखी, दे फूल बढ़िया दिखी, दे फूल बढ़िया दिखी। एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण, ये दे भूषण लिखा है, निज कर भूषण राम बनाए। नख से लेकर के शीश तक के सीता जी के श्रृंगार करे हे। अउ पुनः प्रणाम करत हूँ, श्रृंगार करना तुंहर मन के जन्म सिद्ध अधिकार हो गे। जतका श्रृंगार करहू, जतका श्रृंगार करहू, कमी नहीं, कम रही। अउ दूसर आही तेन कही, "ए, मैं तो घुंघरू नहीं लगवा दे तो।" वो कहीं, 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 कहीं कमी निकाल ली। आओ, ए थोकन छोटे हो, अरे थोकन बड़े हो। ऐसे चक्रेटर ऐसे तो बने नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। वही दृश्य देखिस, कोन ह? जयंता। भगवान राम माता सीता के गोदी में सिर रख के आंख बंद करके सो गए। सिर धारे सिया की गोद सो गए स्वामी। सिर धारे सिया की गोद सो गए स्वामी। आया तत्काल वहाँ जयंत कुटिल खल कामी। बायस ने चोखे चोंच वज्रवत मारा, माँ के सीने से बही रुधिर की धारा। सीता जी के श्रृंगार करत जयंता देखिस, पेड़ के डारा म बइठे बइठे। अब अंदाज लगिस कि देवता मन ओला भगवान ही कहिथे, अइसने भगवान अपन हाथ से अपन पत्नी के श्रृंगार कर सकथे। जइसन हम कान म नइ सुने, तइसन आँखी म देखत हन। ये भगवान उगवान नो हे, ये श्रृंगार रस के विशेष प्रेमी राजकुमार हे। एला श्रृंगार रस बहुत पसंद आथे, एकर सेती स्वयं अपन हाथ में अपन पत्नी के श्रृंगार करत हे। अउ देवता मन एला भगवान कहिथे, भगवान उगवान नो हे, ये सब देवता मन पगला हे, पागल हे। अब राम आंख बंद करके माता सीता के गोद में सिर रख के सो, आंखी मुंदाय हे, नींद नहीं परे। सीधा डारा ले उतरिस अउ सीधा रफ्तार में आके माता सीता के हृदय स्थल में चोंच अउ चरण के प्रहार करे। सीता चरण चोंच हति भागा रामा। सीता चरण चोंच हति भागा रामा। सीता चरण चोंच हति भागा रामा। मूढ़ मंद मति कारण कागा रामा। चला रुधिर रघुनायक जाना। चला रुधिर रघुनायक जाना। चला रुधिर रघुनायक जाना। चला रुधिर रघुनायक जाना। फेंक धनुष सायक संधाना। राम सिया रामा सिया रामा। फेंक धनुष सायक संधाना। राम सिया रामा सिया रामा। बहुते विपद के बन मा, कांटा खूंटी मा झंझटा। बहुते विपद के बन मा, कांटा खूंटी मा झंझटा। सर्दी सताथे, जाड़ा जनाथे, कइसे पहाव रतिहा रूख के तरी मा हो, कइसे पहाव रतिहा रूख के तरी मा। बहुते विपद के बन मा, कांटा खूंटी मा झंझटा। बहुते विपद के बन मा, कांटा खूंटी मा झंझटा। सर्दी सताथे, जाड़ा जनाथे, कइसे पहाव रतिहा रूख के तरी मा हो, कइसे पहाव रतिहा रूख के तरी मा हो, कइसे पहाव रतिहा रूख के तरी मा हो, कइसे पहाव रतिहा रूख के तरी मा हो। सीता चरण चोंच हति भागा, मूढ़ मंद मति कारण कागा। अब कौआ के रूप ला धारण करे, जइसे कौआ के, अउ कौआ तो तन से भी काला होथे अउ मन से भी काला होथे। ठीक है, तन से अगर काला हस, मन से गोरा हस, दुनिया हृदय से पसंद करथे। आदमी ला चीज के गरीब होना चाहिए, लेकिन दिल के गरीब नहीं होना चाहिए। मानना पड़ही भाई राम कुमार ला, भले चीज के गरीब हो, बनऊ राम यादव हो, चिंगराज पारा वाले, हैं? भले चीज के गरीब हे, लेकिन हकीकत में दिल के अमीर हे। पूरा मंडली ओकरे घर ना, नान जग जगह। जेने बिलासपुर से मोर कैसेट सबसे पहले पूरा छत्तीसगढ़, मध्य प्रदेश में सबसे पहले कैसेट मोरे निकले, तो वहीं से निकले। हाँ, कका कका कहाँ, बहुत सम्मान, बहुत मया करे। आज दुनिया में नहीं हो, है ना? दिल के हकीकत में अमीर रहिसे। कतका बेर वो का, कोन ला एक चुटकी में बला दे, कतका बेर का व्यवस्था कर दे, पूरा मंडली वाले कानो कान खबर नहीं पावे। अउ माटी तेल बेचे लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, लेकिन पेट्रोल पंप वाले ओकर पावर कम। ये मोर नजर के सामने बात हे। तो मोर के एक तात्पर्य हे माता राम हो, जेकर अकल बढ़िया रहिथे, जेकर आदत आचरण बढ़िया रहिथे, दुनिया ओला दिल से पसंद करथे, साथ में बिठाना पसंद करथे, खिलाना पिलाना पसंद करथे, संग में लाना ले जाना पसंद करथे। कोन ला? जेकर आदत आचरण बढ़िया रहिथे, तेन ला। जेकर अकल ठीक रहिथे, तेन ला। अउ जेकर सकल भर ठीक हे, हो गे, सकल भर ठीक हे, अउ आता जाता ठीक नहीं हे, आधा जुआ राम राम, संझा जुआ सौ ग्राम, जानना नहीं? हाँ। आधा जुआ। ये वाला खुश राखथे, हाँ, कुरकुर कुरकुर करत हे। आधा जुआ राम राम, संझा जुआ सौ ग्राम, हाँ, तो ओकर पाँव परोसना नहीं लेगा मैं। सुनथे तेन कइसे? ठीक हे, सकल के पूजा नहीं होवय, अकल के पूजा होथे, आदत आचरण के पूजा होथे। तुमन हौला के पूजा होत देखे कोनो मेर? हंडा के, बटलोहिया के नहीं होय। करसी के पूजा होथे, करसा के पूजा होथे, अउ माटी के होथे। अउ चद्दर के, तो चद्दर के गंज हौला म रहिथे, लेकिन हौला अउ गंज के पूजा नहीं होय। काबर नहीं होय? तो ओमा पानी ठंडा नहीं रहे, करसी पानी ठंडा नहीं रहे। मनियारी कोती पेनी पड़ जाथे, फूक ले फूट जाथे। ठीक है, ओमा पानी ठंडा रहिथे, करसी खुद ला ठंडा राखथे, पानी भर देबे, ओला ठंडा राखथे, ओमा पानी कोनो पी लेथे, तो प्यासा के अंतरात्मा ठंडा राखथे। एकर सेती करसी अउ करसा के पूजा होथे, गंज हौला बटलोहिया के पूजा। हे हरि माता राम हो, सकल के पूजा बाद में होथे, अकल के पूजा पहली होथे। तो मैं कहत हूँ, तन से काला हस तो मन से गोरा रही, लेकिन तन से कहूँ गोरा हस तो मन से कहूँ काला हस तो दुनिया तोर नाम ला सुनना पसंद नहीं करे, तोर सकल देखना पसंद नहीं करे। कौआ के रूप ला धारण करिस। अउ कौआ काय कहिथे? दुनिया पागल हे, दुनिया के मन जतका म हे, हवय दुनिया में सब पागल हे। काबर? कोयल के आवाज ल मधुर बताथे, कोयली के आवाज ल बहुत मधुर बताथे। अरे, मोर आवाज ल पहले सुन के तो देखते। मोर आवाज ले सुंदर दुनिया में ककरो आवाज नहीं है, कौआ के। इही रामायण में लिखा है। काक कहहिं कलकंठ कठोरा। कोयल के आवाज बहुत कर्कश रहिथे, बहुत कठोर रहिथे, अउ दुनिया वाले मन ओला वह कोमल रहिथे कहिथे। ये दुनिया वाले मन पागल हो गए, उनकर इलाज कराए लगही, कौआ कहिथे। दुनिया वाले पागल हे, पागल अपने हरे। ये जन बइहा ल बताथे, बइहा बगला ल, ने खा के कुआं पारा बैठे रहे कथे, सरकारी कुआं, पक्की, अंजोरी रात, कुआं में पानी भरे, अचानक गुनगुनावत गुनगुनावत कुआं के भीतरी पार ला देख परी तो पगला हे। कुआं के भीतरी पार ला देखिस ना, तो कुआं भीतरी पानी म चंदा के छइहां दिखिस। अउ चंदा उहे तो रहे, ओकर छइहां दिखिस जे रहे। कुआं भीतरी जब चंदा के छइहां देखिस, तब पागल ह कहाथे, अरे बाप रे, कतका बेर के चंदा कुआं म गिर गे, कतका बेर के चंदा कुआं म गिर गे। तो ये गांव वाले मन निकालिन काबर नहीं भाई? जब देखिन होही, जैसे मैं जे खा के आए हूँ, उसने कतको झन एक सो जे खा के तरिया पार घूमे बर, हैं? गुड़ाखुल गुड़ाखुल लगाए बर, तो जब चंदा गिर गे कुआं भीतरी, तो देखिन होही तो निकाल देना चाहिए। मोला तो लगथे पूरा गांव भर के आदमी पगला हे, ऐसे कहा तो पगला हे, वो खुदे पागल हे तेन, पूरा गांव भर के आदमी पागल हे। खैर कोई बात नहीं, कोई नहीं हेरिन तो नहीं हेरिन, मैं हेर देथंव कहिके तीर के घर वाले करा बाल्टी हेरे के कांटा रस्सी लाय, रस्सी में कांटा ल फंसा के कुआं में डार दिस। कुआं भीतरी गिर तहले, ओ एक ठन पथरा के दरचा म अटक गे वो कांटा ह। अब पगला पार में खड़े खड़े झिकाय त नहीं झिकावे, रस्सी तनावे भर। फेर खींचे, फेर ढिलियावे, फेर तनावे, फेर ढिलियावे, फेर कसावे, फेर ढिलियावे। पगला मने मन में सोचे, बने गड्ढा में चल दे चंदा, बने गड्ढा में चल दे। अचानक उसने ताकतवर होके एक बार झिकती हो गे अउ वो जो पथरा के अट्टन में फंसे रहिस ना कांटा, ओकर निकलती हो गे। ताकतवर झिकी तो कुआं के खाल्हे मुतान गिरिस, एकदम चेथी भार पगला। जब चेथी भार गिरिस ना, चंदा ऊपर डहर दिखिस हो। जब चंदा ऊपर डहर दिखिस, तब से पहली पेट भर सांस ली। हाय। ऐसे कुर्था उर्था धरिस, बैठिस, फेर किस, भले टाइम लगिस त लगिस, फेर निकलिस। अब ओला बतावे कोन पगला ला कि चंदा ऊपरे डहर हे गा, ओकर छइहां खाल्हे दिखत रहिस। लेकिन ओला संतोष हो गे, चंदा ल मैं निकाले हंव। कुआं भीतरी गिर गे, ओला मैं निकाले, बहुत मशक्कत में निकले हो, बहुत मशक्कत में निकले। काबर? मैं खुद देखे हंव, खुद देखे ओला। लखन श्री रामचंद्र की जय। कौआ के रूप धारण करके जयंत ह माता सीता के हृदय स्थल में वार करे हे, प्रहार करे हे, खून के धार चले हे, फिर डारा में जाके बैठ गे कौआ। जब यहाँ से खून के बूंद जब राम के माथा में टिपकिस, गोदी में सिर हवे भगवान के, अउ जब मस्तक म गिरिस टप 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 खून के धार, तब झकना के उठिस भगवान राम, उठ के बइठ गे। अउ बइठ के देखिस, इहू डहर ले देखिस, उहू डहर ले देखिस, तो कौआ के चोंच अउ चरण ह लाल हे। अब भगवान राम का करिस? तो तैं मोर ताकत देखे बर आए रे बाबू, ताकत देखना चाहत हस, ताकत देखना चाहत हस। तो ओ जेन कचरा माढ़े रिहिस ना, फूल ल गुथाइस, जतका म फूल ल गुथाइस, ततका म गुथा गे। अउ बांचे रिहिस दू चार ठन, वो कचरा, काड़ी कचरा। त एक ठन कचरा ल भगवान राम ह धनुष बनाइस, एक ठन कचरा ल बाण बनाइस। जब कचरा के बाण बन सकथे, तो कचरा के धनुष घलो बन सकथे। भगवान राम अइसे कर देथे, यदि अतकेच बन हाथ ला तो दुनिया बन जथे, अउ इही हाथ ला उल्टा घुमा देथे, तो बने बनाए ह मिंझर जथे। लखन श्री रामचंद्र की जय। ये रामायण में लिखा हे, अउ मैं रामायण के ही आसपास के बोलथंव। कचरा के धनुष में कचरा के बाण संधान करिस, अउ सीधा छोड़िस ओकरे डहर, मंत्र पढ़ के छोड़िस। प्रेरित मंत्र, अउ मंत्र सच्चा हे, पिंड हर कच्चा हे। सज्जनों, कौन से मंत्र हे? ओ प्रेरित मंत्र। अब वो बाण के नाम बदल गे। का बदल गे नाम? ब्रह्म बाण बन गयो। प्रेरित मंत्र ब्रह्म, राम ब्रह्म हे, ब्रह्मा नो हे, विष्णु घलो नो हे, शंकर घलो नो हे। राम ह ब्रह्म हे, ब्रह्मा ल पैदा करने वाला ब्रह्म हे। ब्रह्म के विषय में जेन ल भ्रम हो गे, ब्रह्म अउ भ्रम शब्द एके टाइप के लगथे, ब्रह्म अउ भ्रम। तो ओकर भ्रम ल दूर करे खातिर बर मैं तिहां बइठे बाबू, लेकिन मोर धाक, मोर पहुंच, मोर सोर्स, मोर फोर्स कहां तक के हे? हां, तो डग डग ले आंखी में देख, मैं तो मृत्यु लोक में रहने वाला हूं अउ तैं देवलोक में रहने वाला हस। तो देवता मन के राजा अधिराज के बेटा हस, मैं अयोध्यापति राजा दशरथ के बेटा हूं। तैं मोला हल्का म लेवत हस, हल्का म दोबारा जिंदगी में मत लेबे। अउ लेवत घलो नहीं हे, जरिक बाद हल्का में मोला। काबर हे? तो बाण छोड़त हंव, तेन ह तहलका मचा दिही। जब तहलका मचा दिही तीन लोक 14 भुवन में, हां, तो वो दिन तहां हल्का ले बर कोनो ला छोड़ ही देबे तैं। ब्रह्म बाण, ब्रह्म बाण। जइसे दुकान ले तैं लड्डू खरीद ले, मोतीचूर के, अउ वो मोतीचूर के लड्डू धरे धरे आ गली गली मंदिर जाबे, मंदिर में चढ़ाए बर, भगवान में चढ़ाए बर। तो रद्दा में पूछही तोला का चीज हे, तो आदमी काय बताही? लड्डू ताय, लड्डू ताय। कहाँ जात हस? तो मंदिर जात हूँ, भगवान में चढ़ाए बर, भगवान ला भोग लगाए बर जात हूँ। मंदिर के आवत ले ओमा तो लड्डू रिहिसे, बहुत ध्यान लगा के सुनो। मंदिर के आवत ले ओह लड्डू रिहिसे, अब भगवान में चढ़ा दे, अब वही में आधा के धर के अब घर डहर जा। अब काय की बोला? हो गे? लड्डू उहीच हे, आदमी उहीच हे, लेकिन भगवान के आवत ले वो लड्डू रिहिसे, लेकिन भगवान में चढ़े के बाद वो प्रसाद बन के कोई भी के बेर वो पूछही, वो काय? प्रसाद। इतना अंतर पड़थे। लखन श्री रामचंद्र की जय। माथा में गुलाल लगथे ना, तो देखने वाला जान जाथे रामायण ठउर ले आवत हे। हो गे? सुन के आवत हे। भले मैं टुलू टुलू गोठियावत रही, लेकिन गुलाल ला देख के दुनिया जान डरथे, बिना बताए जान डरथे, बिना पूछे जान डरथे कि रामायण ठउर ले आवत हे। एकरे से तुम्हर हाथ के जतका सेर चावल चढ़थे, बहिनी हो, है ना, तो सेर चावल ह इहें ले उठ के फिर भोजनालय में जाथे। अब वो चावल दाल नहीं कहलावे, अब वो सेर चावल नहीं कहलावे, अब वो सीधा सीधा, सीधा सीधा महाप्रसाद कहलाथे। कौशल्या भोजनालय के, है ना, महाप्रसादी कहलाथे। जगन्नाथ के भात को जगत पसारे हाथ, और बिना भाग्य मिलता नहीं जगन्नाथ का भात। हो गे? अउ दुनिया में अगर भोजन मिलथे तो तुहरे से भोजन मिलथे। पुनः मैं प्रणाम करत हूँ लखन श्री रामचंद्र की जय। इतना भागी जयंता, अच्छा, मारिस नहीं भगवान, भट ले मार दो, ऐसे नहीं। वो देखना चाहत रिहिस ना, राजकुमार के भुजा म ताकत कतका हे। जब देखना चाहत हे, तो ओकर चाहत पूरा कब होही? जब वो जियत रही, तब। फट ले मार दिही भगवान ह, तो देखे कहाँ पाही वो राम के भुजा के ताकत ला, हैं? टोना टार वाले मन कइसना गाथे, त गली में कइसे जानबे, रेंगत रही त। त ओकर बर मंच लागही, माइक लागही, लाइट लागही, जादा नहीं त 1 घंटा टाइम लागही, तब पता चलही कि वो कलाकार के प्रस्तुति कइसना हे। ओके, तो भगवान राम सबके मनोकामना पूरा करथे, मातृ शक्ति हो। भगवान राम ओकरे सेती नी मारिस जयंता ला, तैं देखना चाहत हस, देखबे कब? जब जियत रहिबे तब। तब तीन लोक 14 भुवन किनारे हो, देख मैं कोन हूँ। अउ मोला तोर बाप कतका डर्राथे, ब्रह्मा करा घलो जाबे तो वो मोला कतका डर्राथे, अउ शंकर भगवान जेला दुनिया डर्राथे, है ना, वो शंकर भगवान मोला कतका डर्राथे। हाँ, तो वो ते आँखी में डग डग ले देख लेबे, काबर देखना चाहत हस तैं, जा। अइसे भगवान राम ओकर पाछू पाछू ब्रह्म बाण भेजे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तैं ह गा लेबे संगी, हरि के भजन ला।